अउ छत्तीसगढ़ के प्रसिद्ध माता बमलेश्वरी देवी के मंदिर म लोगन बर माता के दर्शन शुरू हो गए हे। बिहनिया ले ही लोगन के माता के दर्शन बर पहुंचना शुरू हो गए रहिस हे। जब ले लॉकडाउन करे गए रहिस हे, तब ले देश भर के जम्मो धार्मिक स्थल मन ला लोगन के उहां आना जाना बंद रहिस हे। लगभग 80 दिन के बाद मंदिर के पट खुले के बाद मंदिर ह जयकारा ले गूंज गे। लॉकडाउन के बाद अनलॉक 1 म केंद्र सरकार द्वारा 8 जून ले धार्मिक स्थल ला खोले के अनुमति के बाद जम्मो मंदिर के ट्रस्ट मन ह तैयारी कर ले हे। भक्त मन ल सिर्फ दर्शन करे के ही छूट हवय। प्रसाद चढ़ाए बर बाहिर म बॉक्स रखे जाही अउ पुजारी ह भक्त मन ल टीका घलो नइ लगा सकय। भक्त मन मंदिर परिसर म घंटी घलो नइ बजा सकय, तेखर सेती ट्रस्ट द्वारा घंटी ल उतार दे गए हे। माता बमलेश्वरी देवी जी के मंदिर के मुख्य द्वार ल अभी बंद रखे गए हे। लोगन ल मंदिर म प्रवेश करे बर नीचे कार्यालय डहर ले बने भैरव बाबा मंदिर जाए के सुविधा रखे गए हे। दर्शन के पहिली भक्त मन ल रजिस्टर म अपन नाम अउ पता दर्ज करवाए ल लगही, जेकर बाद जांच होही अउ सैनिटाइजर ले हाथ ल साफ करवाए जाही। ए दौरान भक्त मन ल मास्क लगाना जरूरी होही। गाइडलाइन के अनुसार बिहनिया 7 बजे ले संझा 7 बजे तक दर्शन के अनुमति रही। उड़न खटोला म एक पाली म छह के जगह चार लोगन ल ही बैठाए जाही। चढ़े उतरे के बेरा हाथ ल सैनिटाइज करे जाही। लॉकडाउन के बाद आज 8 जून को प्रथम दिन मंदिर खोले गए हैं। मैं लगभग 42 वर्षों से नियमित यहाँ आते रहा हूँ। मेरे जीवन में पहली बार ऐसा वक्त आया है कि मैं 2.5 महीने तक माता जी के दर्शन नहीं कर पाया। बड़ी प्रसन्नता हुई कि आज ये शासन ने ये निर्णय लिया कि मंदिर खोले जाएं और अनवरत भक्तों को उनके दर्शन हो सके। माता रानी से दर्शनार्थियों के, आने वाले दर्शनार्थियों के उज्जवल भविष्य की कामना करता हूँ। और अब लॉकडाउन ओपन हुआ है, आज हमारा मातेश्वरी का दर्शन का पहला दिन है और सरकार द्वारा जो भी दिशा निर्देश दिए जा रहे हैं, इसके तहत हम लोग उसका पूरा पालन करेंगे और दर्शनार्थियों के दर्शन की पूरी व्यवस्था यहाँ सुचारू रूप से रहेगी। सोशल डिस्टेंसिंग का पूरा पालन किया जाएगा, बिना मास्क और बिना सैनिटाइजर के किसी को अंदर प्रवेश नहीं दिया जाएगा। हमने सैनिटाइजर करने के लिए एक मशीन भी लगाई है यहाँ पे, जो स्टीम टाइप जो है फॉग बनाता है और उसके अंदर से गुजर करके, टनल के अंदर से जाके ही अंदर चल जाएगा ऊपर मंदिर दर्शन करने के लिए।